वंगु 24 घौ दुने थप 222 म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दुसा थुगु ई दुने 23 म्ह मदुगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं पीसीआर विधिपाखें 7499 म्ह व एन्टिजेन विधिपाखें 4028 म्ह परीक्षण यायेगु झ्वलय् 222 म्ह संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घौ दुने 2211 म्ह कोरोना संक्रमण मुक्त जूगु दु। निर्वाचन आयोगं वइगु मध्यावधि निर्वाचनया ज्याधलं तयार जूगु धाःगु दु। धलं कथं न्हापांगु चरणया मतदानया लागि वइगु असोज 20 व 21 गते उम्मेदवारी मनोनयन, असोज 25 गते अन्तिम नां धलं पिकायेत तयारी जूगु आयोगं धाःगु दु। अथे निगू चरणया मतदानया लागि असोज 31 गते व कार्तिक 1 गते उम्मेदवारी मनोनयन यायेगु व कार्तिक 5 गते उम्मेदवार अन्तिम नां धलं पिकायेगु ज्याधल ख्यलय् न्ह्यथनातःगु दु। मन्त्रिपरिषदया सिफारिसय् वंगु जेठ 7 गते वाचा इलय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी प्रतिनिधि सभा विघटन यानाः निर्वाचनया मिति घोषणा यानादीगु खःसा वय्कलं वइगु कार्तिक 26 गते न्हापांगु चरण व मंसिर 3 गते निगू चरणया मतदान जुइगु घोषणा यानादीगु खः। व हे कथं निर्वाचन ज्याधलं तयार जूगु याकनं दल दर्ताया लागि आह्वान यायेत तयारी जूगु आयोगं धाःगु दु। प्रतिनिधि सभा विघटन विरुद्ध लाःगु रिटय् बहस म्हिगः सोमबार क्वचाःगु दु। सर्वोच्च अदालतया संवैधानिक इजलासं आः उगु मुद्दाया फैसला असार 28 गते बीगु तयारी याःगु दु। प्रधान न्यायाधीशं मुद्दायात हेरदाहेरी तयाः 28 गते फैसला न्यंकेगु जानकारी ब्यूगु खः। प्रतिनिधि सभा विघटन विरुद्ध लाःगु रिटय् प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा, न्यायाधीश दीपक कुमार कार्की, मीरा खड्का, ईश्वर प्रसाद खतिवडा व डाक्टर आनन्द मोहन भट्टराईं सुनवाई याःगु खः। विपक्षी गठबन्धनया विद्यार्थी संगठनं म्हिगः सोमबार सरकार विरुद्ध प्रदर्शन याःगु दु। येँया माइतीघर मण्डलाय् नेपाल विद्यार्थी संघ, अखिल क्रान्तिकारी माधव नेपाल समूह निकट अनेरा स्ववियु, समाजवादी विद्यार्थी युनियन व अखिल छैठौं प्रदर्शन याःगु खः। उमिसं राष्ट्रपति, प्रधानमन्त्री, संविधान ग्वः धइगु नारा च्वयातःगु प्लेकार्ड प्रदर्शन याःगु खः। प्रतिनिधि सभा विघटनया विरोधय् विपक्षी विद्यार्थी संगठनं विरोध याना वयाच्वंगु दु। म्याद फुगु डेबिट कार्ड छ्यलाः सिद्धार्थ बैंकया एटीएम मेसिनं धिबा लिकाःपिं निम्हेसियात ज्वंगु दु। धिबा लिकयाच्वंगु सुचं वसेली खतय् जूगु प्रहरी येँया भत्केको पुल सोलुखुम्बुया जगत बहादुर गुरुङ व पर्साया सावित्री गुरुङयात ज्वंगु खःसा इमिके दुगु एटीएम कार्ड व 21 लख तका दां बरामद जूगु प्रहरी परिसर टेकुं धाःगु दु। इमिसं म्याद फुगु एलएलओ, वाइडिएस लन्डनया भिसा डेबिट कार्ड छ्यलाः चाबहिल, हाकुता व हातिसारं 34 लख 35 द्वः तका लिकाःगु अनुसन्धानं सीकूगु दु। थथे लिकाःगु धिबा मध्ये 10 लख तका सहकारी तक तःगु नं प्रहरीं धाःगु दु। 37 दँया इतिहास दुगु कुमारी फिल्म हल न्ह्याबलेंया लागि बन्द जूगु दु। क्यूएफएक्सं कुमारी हल मियाबिसेंलि हल दुनेया फुक्क सामान शनिबारनिसें चिकेगु सुरु याःगु खः। आः हाकनं किपा क्यनेत प्रयोजनया लागि हल सञ्चालनय् मवइगु क्यूएफएक्स प्रमुख नकिम उद्दिनया धापू दु। उगु हलयात मेमेगु प्रयोजनया लागि छ्यलेगु जूगु दु। कोरोना महामारी लिपा नेपालय् फिल्म प्रदर्शनया इतिहास दुगु जय नेपाल व कुमारी हल बन्द जूगु दु। जय नेपाल निगूगु लकडाउन न्ह्यः न्ह्याबलेंया लागि बन्द जूगु खः। 2041 सालय् स्थापना जूगु कुमारी हलय् न्हापांखुसी जय सन्तोषी मां फिल्म क्यंगु खःसा 2062 सालय् क्यूएफएक्सं सञ्चालनया स्वामित्व काःगु खः। कुमारी हल निर्मातायात लब बीगु हल मध्येया छगू खः। जय नेपाल व कुमारी हल बन्द जूसां नं क्यूएफएक्सं वीरगञ्ज व दमौली थप निगू हल स्थापना याःगु दु। महामारी सामान्य जुल कि थुपिं निगुलिं फ्रेन्चाइजयात सञ्चालनय् हयेत तयारी जूगु धाःगु दु। आःयात तत्काल लब मबीगु हलयात बन्द यानाः थःपिं मोफसल फ्रेन्चाइज विस्तार यायेगु ज्या याना वयाच्वंगु धकाः क्यूएफएक्स प्रमुख उद्दिनं धयादीगु दु। किपू नगरपालिकां याकनं हे किपा ब्वज्या याइगु जूगु दु। नगरपालिकां किपू नगरया ऐतिहासिक परिवेशयात ब्वइकथंया पुलां पुलांगु किपा ब्वज्या यायेत्यनागु खः। नगरपालिकां छगू सुचं जारी यासें किपूया ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक, पुरातात्विक महत्व पिज्वइकथंया पुलां पुलांगु किपा दुसा नगरपालिकाय् उपलब्ध याना बीत इनाप याःगु दु। नगरपालिकां प्राचीन किपूया लु पिज्वइ कथंया किपात संकलन यानाः याकनं उकिया ब्वज्या यायेत्यनागु धासें सुयाके किपू नगरया उकथंया लु पिज्वइ कथंया किपा दुसा साउन मसान्त तकया दुने किपू नगरपालिकाय् उपलब्ध याना बीत इनाप याःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा सुशान्त श्रेष्ठ नाप जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।